श्रावणेर कथा म सादर करो छु प्यारे भाइयो। तो ये कॅसेटेर तम आछे प्रकारेती लाभ लियो। आज तारी रे चरणी वंदन करतो हुयो लगेच कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता घडो मा पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी। ध्यानमूलं गुरुमूर्ती, पूजामूलं गुरुपद्म, मंत्रमूलं गुरुवाक्य, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। हा, जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। हा। जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। हा। भज देव नमस्कार भेटू घर धाम। भज देव नाम कर भेटू घर धाम। हा, हा, हा। वो तो वालियारो वेगो जागे मनामा। जय जय राम कृष्ण हरी रे राम। जय जय राम कृष्ण हरी रे राम। हा। हो, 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 हो। करतानी प्यारे भाइयो, अशा प्रकारेती सहा शास्त्र 18 पुराणाच्या या पोटी, नाही नाही नावा विना गोष्टी। हाव। पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नाव तिन्ही लोकी ही उदरती। नामेती उदरच करण। हाव। प्यारे भाइयो, भगवानेर नाम स्मरण करतानी आगरे चालू कार्यक्रमेन सुरुवात करू छु। तो प्यारे भाइयो, समाजेन मारे एक विनंती छ। कॅसेट खरेदी करतू वळा ओरिजिनल कॅसेट खरेदी करो, डुप्लिकेट कॅसेटेती सावध वे जाओ। अन मार परिचय तो तमेन छ। मनसे तम वळखो छो। अन फिलहाल वजी मार नाम के दू छु। सुखदेव महाराज, मुकाम सीतानगर, पोस्ट गोरठा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड। मार सहकार्य मंडळ श्रीचंद महाराज, भास्कर जाधव, प्रकाश जाधव, उत्तम राठोड आणि हमारे मोहन महाराज आणि उंदुरे जमाई गणपत चव्हाण, इंदेर सेर सहकार्य और सहकार्य बदलेर म धन्यवाद मानताणी आगले श्रावणेर प्रोग्रामेन म सुरुवात करू छु। तो तम जनता जनार्दन बड़े प्रेमेती, बड़े शांतताती ये कार्यक्रमेन सांभळ्यो। आ सारी रे चरणी नमस्कार करताणी आगले कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। बोलो वसंतराव नाईक की जय। याडिया बापेन सोबत लिदो श्रावण। याडिया बापेन सोबत लिदो श्रावण। ए, याडिया बापेन सोबत लिदो श्रावण। याडिया बापेन सोबत लिदो श्रावण। सात्विक वरतीर छोरा, भक्ती रो पकडो सहारा, हरि नामेर छंद लागो जरा। याडी बापेन सोबत लिदो जरा। ए सात्विक वरतीर छोरा, भक्ती रो पकडो सहारा, हरि नामेर छंद लागो जरा। याडी बापेन सोबत लिदो काशी नजारा। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तया घरी एक वाटे देवा। वा, वा। कुळेरे माई बेटा जलमणू, हा, सात्विक। सात्विक व्रत रे। हा, वा। बेटी जलमणू, तरी सात्विक व्रत रे, सात्विक। तो आसो छोरा जलमो, हा, हा। आसो छोरा जलमो, हा। सरावण बाळ, हा, हा। सात्विक व्रतीरो। वा रे वा। याडी बापेर सेवा कर। कर, कर। याडी बापेर टांगे दाब। हा, हा। वा रे वा सरावण बेटा, सरावण। बेटा। ई सरावण बाळ काई कर? काई? सरावण दाताणी काम कर। आंधी उंदा याडी बाप घर। हाते माई माळा जाप रे। याडी बापे सोबत आली रोज सरावण। आंधी सरावण भूका मारे घर। आंधी उंदा याडी बाप घर। हाते माई माळा जाप रे। याडी बापे सोबत आली रोज काशी सरावण बाळ, हा। काम कर। कर, कर। ओर आंधी उंदा याडी बाप, हा, हा। दोई जणा घर। पण वोई याडी बाप जो वेते ते, हा, हा। भक्ती भावनार वेते ते। वेते, वेते। याडी बाप जर भक्ती भावनार रिदे। हा, बेटाई भक्ती भावनार रेणू। याडी बाप जर भक्ती भावनार रिदे, हा, हा। तो जना बेटाई भक्ती भावनारो पैदा वच, पैदा। शुद्ध बीजाच्या या पोटी, हा, हा। फळ रसाळे गोमटी। वा, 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 वा। कोनी के? हा। करन ई श्रावण बाळ। हा। हा? हा। भक्ती भावनारो ई पैदा हुयो, पैदा। आंधी उंदा याडी बाप देखो उंदुर पूजा। हा। हा? वो देखो हातेरे माई माळ। हा। अशे प्रकारेती प्यारे भाईयो, हा। वो भक्ती भावनार वेते ते, हा। करताणी प्यारे भाईयो, हा। श्रावण बाळ जन्मो, श्रावण बाळ। पण वो श्रावण बाळ विचार कीदो, हा, हा। श्रावण बाळ विचार कीदो, काई? श्रावणेरो देखो रे माता। हा, हा, हा। याडी बापून करा मोती राजा। बोल भाई बोल। मने माई उठो बाजारो। याडी बापेन सोबत आली रोज। श्रावणेरो देखो रे माता। याडी बापेन करा मोती राता। माने मा वाता आवारी। याडी बापेन सोबत आली रोज। आहो, श्रावण बाळ विचार कीदो। कीदो, कीदो। अरे, हा। मारी याडीन क लागो दिसाईनी। दिसाईनी। मारे बापेन बी दिसाईनी। हिंदेन हा, आखी रेती। हा, हा। तो ये स्वतः जाताणी काशी तीर्थ करे वाळे वेते ते। हवा, पण। पण मारी याडी बाप मन जन्म दिनेच क लागो। हा, हा, मार जन्मेर ऋण फेडू। हवा। हानु करन श्रावण बाळ काई कीदो? काई? मारी याडी बापेन तीर्थ कराऊं, तीर्थ। याडी बापेन तीर्थ कराऊं, पण कू कराऊं क लागो। करा रे, पगे तो चालता ही नी। पगेती चालतो आईनी। हवा। एंदेरे सारू क लागो, कावड बणाऊं, कावड। पण श्रावण बाळ काई कीदो? लीम चांदणेर लकडी लारो। याडी बापे सारू डोली बणारो। आनंद आनंद वे रोज श्रावण। याडी बापे सोबत आली रोज श्रावण। लीम चांदणेर लकडी लारो। याडी बापे सारू कावड बणारो। आनंद आनंद वे रोज श्रावण। माता पिता सोबत आली रोज श्रावण। हा, श्रावण बाळ काई कीदो? हा, हा। याडी बापेरे सारू। हा। असो कावड बणायो। असो। वारे बेटा, वा, वा। भक्ती भावनाती, हा, हा। हुलासेती, हा, हा। गमतेती, हा, वा। असो कावड बणायो। बणायो, बणायो रे। हा। हा, वा। कावड बणा नाको। हा। अन श्रावण बाळ विचार कीदो, काई? मारी याडी बापेन बोलू, याडी बापेन। याडी बापेन जान बोलारो। दोई जणान कनारे लारो। कावडाला नदी काढो। याडी बापेन सोबत आली रोज श्रावण। याडी बापे कनारे जा रोजा। जाताने मुतो बोला रोजा। संदेशा मुतो दिलो। याडी बापेन सोबत आली। श्रावण बाळ, हा। याडी बापेन बला लायो। बलायो, बलायो। याडी बापेन डोली दिकाळ नाको। दिकाळो। ना याडी बाप केलाग, बेटा। हा, हा। अरे, ई काई चीज दिकाळरो छी केलाग। कसेन कररो असो सुंग? या, हा। बा, हा। तमेन दोई जणान केलागो, म येर माई बसारताणी काशीन ले जारो, काशीन। असो याडी बापेन केताणी बेटा श्रावण काई कीदो छ? काई? घर छोडो। हा। मारे घरदार छोडताणी। हा। काशीर वाट पकडो, काशीर वाट। वो टेमेरे उपरिया प्यारे भाइयो। हा, हा। श्रावण रे, जारो गादी नदी। ओ श्रावण रो। शाबास। ए श्रावण रो। ए श्रावण रो। धने श्रावणेन याडी बापेन लेना। अब वो तो कवड़ पाड़ेना, जारो ऋण फेड़ेना। नगरी छोडताणी जंगलेमा परा जा। ओ श्रावण रो। धने श्रावणेन याडी बापेन लेना। कावड़ ऊंधो पाड़ेना, जारो ऋण फेड़ेना। नगरी छोडताणी ऊंधो वने परा जा। याडी उंदारो। आओ, श्रावण बाळ, हा, हा। घर छोड दिनो, छोडो, छोडो। नगरी छोड दिनो, हा। याडी बापेन कांदे प्रिया पाड लिदो। पाडो, पाडो। एके पारडार माई। हा, याडी। एके पारडामा। बाप छ। कांदेरे उपरी अतरा कुंटल भरेरो बोजा पाडन। अरे रे। जंगल दरिया। हा, हा। हा, हा। कती पाणी छ। छ। असे रानवनेर माई जारो, रानवनेमा। जारो। वारे धने श्रावणेन। धने केणु भा। कोनी के? हा। पछ ऊ श्रावण बाळ काई कीदो? हा। परभात रात धनेरो बाळ श्रावणेरो। दाड़ो चरे उंदाळेरो, ऊंधो दाड़ो पड़ारो। धरती माता गरम वेगी टांगे बळा जा दाड़ो। श्रावणेरो। परभात रात धनेरो बाळ श्रावणेरो। दाड़ो चरे उंदाळेरो, ऊंधो दाड़ो पड़ारो। धरती माता गरम वेगी टांगे बळा जा। श्रावणेरो। भाई। हो, हो। वो वेळारे उपरिया श्रावण बाळ, हा, हा। प्रवास रात दनेरो। चालरो। प्रवास रातेरो। हा, दनेरो। दनेरो। हा बे। श्रावण बाळ कररो छे। चालतू, चालतू। दाड़ो उंदाळो। हा बे। तावड़ो पड़े लागो। पड़रो। धरती माता गरम वेगी। वेगी, वेगी। हा, ओर टांगे बळे लागी। हा, हा। पण ओरे साम धेन छेनी। छेनी। केवळ याडी बापेन कांदे पडताणी सरा काशीन जारो छ, काशीन। जारो छ। अन भगवानेरो चिंतन बाराल कररो, भगवानेर चिंतन। पण श्रावण बाळ कती कती जागेरे उपरिया। हा, हा। कती जागेरे उपरिया मुकाम करदा, मुकाम। मुकाम करदा जना पछ ऊ सारदाड़ो तो बोजा पाडन ले जारो छ याडी बापे। हवा, हवा। मुकाम कर दिनो तो गपचप बेस काई? गपचप सोई नी। हा? धने श्रावणेन याडी बापे कना। अब वो तो टांगे पकड़न लागो बापू दाबेना। ए बोल भाई बोल। याडी बापेरी बापू वो तो सेवा कीदो जा। ओ श्रावणा रे। धने श्रावणेन याडी मुंडा कना। अब वो तो टांगे पकड़न लागो बापू दाबेना। ए बोल भाई बोल। याडी बापेरी बापू वो तो सेवा कीदो जा। श्रावणेरो। हाव। कती मुकाम करत। खरं, खरं। रातेरो टाइम। हाव नी। देखो श्रावण बाळ मुकाम कर मेलो। हा, हा, हा। याडी बापेर टांगे दाब नाको। दाबो, दाबो। याडी बापेर टांगे दाबेर बाद याडी बाप केला। हा। बेटा श्रावण, हाव। अरे तू हमारा टांगे दाबू करेची। हाव। हमारा सेवा करू करेची। करेची, करेची। तोन भूक लागी छे। हा, हा। तोन तरस लागी। हा बेटा। हा, तार भी स्वतः जीवेर तू कदर कर, कदर। देखो, कोनी, हा, हा। बेटा, हा, याडी बापेर काळजी लेरो। काळजी। ना याडी बाप सुद्धा बेटार काळजी लस। कोनी का? हा। जना प्यारे भाईयो, एकमेकेर जुटन आवच, जुटन। आवेच। पछ वो याडी बाप, हा। वो श्रावण बाळेन केरेच, बेटा, भूल गो रे बेटा, भूल गो रा। चाल भूल गो रे बेटा, भूल गो रा। चाल भूल गो रे बेटा, भूल गो रा। तू भूल गो रे बेटा, भूल गो रा। अये भूखे पाणी ना। हमारे सारू बेटा तोन घणो दुखा, सारी जीवेन तार लगा लीधो रागा, आचो का कोनी सवार तोन लोगा। छोड़ो संसार भगती मा पड़ गो रे। चाल भूल गो रे बेटा, भूल गो रे। ए भूखे पाणी ना। हो, हो। ओ वेळा रे उपरिया याडी बाप, हा। ओ श्रावण बाळेन केरे छे। केरे, केरे, केरे। बेटा, हा। तू तार भूकेन भूलगो। भूलगो। तार तरसेन भूलगो। हा, हमार काई छे दोन। हा? हा। अन तार जीवेर तन कदर छेनी। छेनी, छेनी। हमार सेवा करो छे, हमार सेवा। करो छे। सारी जीवेन तार राग लगाड़ लीधो। लगाड़ो, लगाड़ो। सवार लोक आचो का कोनी। हावे। हमारे करता तोन घणो दुख वेगो। हा, हा। घर छोड़ताणी तार भक्तिम पड़गो, भक्तिमा। पड़गो छे। अतरातीच नव्हे तो उजी याडी बाप रेताणी कच। काय करे? अशा प्रकारे ती याडी बाप केला। हा, हा। हमारे सारू छोड़ गो रे बेटा, भूल गो। चाल भूल गो रे बेटा, भूल गो। अये भूखे पाणी ना। आकाशी ती राते ना जायेर तोन गोडी, कोण बोल बोल दिनो तोन देख गाडी। आना छोड़ी आयो सोने श्री ग्यारदार माडी। छोड़ो संसार भगती मा पड़ गो। चाल भूल गो रे बेटा, भूल गो। अये भूखे पाणी ना तारा भूला। आओ, वो याडी बाप रेताणी केला, हमारे सारू बेटा, हा, हा। तोन घणो दुख वेगो। वेगो, वेगो। सोने सरीक माडी छोड़ दिनो। छोड़ो, छोड़ो। कोण बोल बोल दिनो तोन कडी। हा, हा, घर छोड़ताणी केलागो, जंगले पड़गो, भक्तिम पड़गो। हा, हा। हानू श्रावण बाळेन केरे छे। केरे। कांदेरे उपरिया श्रावण बाळ, हा। कावड पाळेताणी वाटेन जारो छे, वाटेन। जारो छे। टाइम कुणसो वेतो तो? हा, हा। टाइम रातेरो, टाइम। रातेरो। एके पारडाम याडीन एके पारडामा बाप छे। हा, दोई रेताणी कच। हा, हा। दोई रेताणी केला। केरे। हा। सणला रे बेटा रातेर वाजे 12। तरासा में लागी जोरदार। दाताणी तुई रे एक धारी भरा। याडी बापेर वाटे। चाल भूल गो रे बेटा। शाबाश। अब ओ भूखे। आओ, आओ। ओ वेळा रे उपरे याडी बाप रेताणी कच, सणल रे बेटा, रातेर वाजे 12। हवे। रातेर 12 एकेर टेम छे। अच्छा, अच्छा। पण काई करा? काई? मुंडो सुकागो। सुकागो, पाणी ला। हा, गळो हमारो सुकागो। हा, हा। अन जल्दीशी जाताणी केलागो, एक झारी पाणी भरला, झारी पाणी। भरेला। जना श्रावण बाळ काई कीदो? काई? याडी बापेर वातेन मानगो। हा, हा। हा? हा। आज्ञाधारी बेटा रे। हवे। पछ काई कीदो वो? काई? कांदे पारेर ऊ तो कावड काढारो, झाडे ऊपर ले जाना मेल। याडिया बापेर मु तो परवाना लेरो। याडी बापेर पगे बापा। ताल भूल गो रे बेटा भूल गो। अहो भूके पाणी ना ताल। कांदे पारे मु तो कावड काढा रो, धारे धारे ले जाना मेला रो, याडिया बापेर मु तो परवाना लेरो। याडिया बापेर पगे बाबा। ताल भूल गो रे बेटा भूल गो रे। ओ भूके पाणी ना ताल भूल गो। कांदे परेर कावड काढा को। ले जान मेल दिनो। मेलो, मेलो, मेलो। याडीर न बापेर पगेम पड़गो। पड़ो। पगेम पड़ताणी बेटा श्रावण। हा, हा। ओ याडीन केरो छ या, हा। म पाणी भरलेन आऊं छु। आऊं छु, आऊं छु। बा, हा। म पाणी भरलेन आऊं छु। आता तम काई काळजी मत करो, काई काळजी मत। पण ये मनक्यारो भरोसो छेनी रे। छे, छे। मनक्या काई कच, ई काम करलू, ऊ काम करलू, ऐसा करलू, वैसा करलू। हा। बेटा श्रावण बी केरो छ, म पाणी भरन होटो आऊं छु। हा, हा। पण भरोसो छ काई? छे, छे। कोण दिवस येईल कैसा, हा, हा। या देहाचा नाही भरोसा. अरे दाडो तो जायद पण कुणसो टाइम आव जाच को। हा, हा। कना मनक्या माईती मनक्या चले जावच को। प्यारे भाइयो, हा, हा। करण कूचू, हा। एरो भरोसो छेनी, भरोसो छेनी। श्रावण बाळ याडी बापेर परवानगी लेलदो। लिदो, लिदो। हा, हा। पगेर माई पड़गो। पड़गो। हातेर माई पाणीर झारी लेलदो। लेले ताणी। अन पाणी भरे निकळो, पाणी भरे। तो वो वेळा रे प्रिया, श्रावण बाळ राव। ए वने माई परारो। ए हाते मा झारी राव पा। ए दिसे दिसे मने माई। ओ श्रावण बाळ राव मने माई। मने माई। अब वो तो राते राते मेरे माई, चारी वडी दिसे नी रे काई। यादी मुंदा जवने रे माई, उंदुरे डाई छेनी कोई। पाणी लेणो धराओ, माता पिता ना पराणो देश। वाह मेरे भाई। मने माई। वो वेळा रे उपया श्रावण बाळ। हा, हा। हातेर माई झारी। अच्छा, अच्छा। अन वन खंडेरे माई, हा। याडी बापे सारू पाणी ढूंढरो, पाणी ना। पण रात, हा। अंधारपीट रात, हा। चारी वडी काई दिसायनी, चारी वडी काई दिसायनी। ओ काटामा, भाटामा, हा, हा। श्रावण बाळ आसो फररो छ। फररो, फररो। हा, अन पाणी ढूंढरो, पाणी ना। ढूंढे। भीरा भीरा दीटो चारी वडी, पाणी दिसेनी वोन केवडी। कठीन री आवगी रे गाडी, पगे मा पड़गी जाबेडी। घणो रोवा रोजा, मने मने माई दुरा रोजा। ए हाते मा झारी हराओ। वाह मेरे भाई। हमारे भाई। आओ, वो वेळा रे उपया श्रावण भीर भीर चारी वडी देखरो। हा, हा। एवडी देख, ओवडी देख। हा। कती पणी पाणी लाभेनी, पाणी। लाभेनी। हे परमेश्वरा, हा, हे भगवान, हा। मारे माई काई खोट घडी लियायो, काई करू, काई? आज मार पगेर माई बेडी पडगी। पडगी, पडगी। जंगलेर माई बाप याडी। छ, छ। उंदोरे कन कोई छेनी। छेनी। उंदोन वाघ खा जाय। हवे। उंदोन सिंह खा जाय। हवे। हे परमेश्वरा, हा, हा। हे दीनदयाळा, हा, हा। काई मारे उपरे खोट घडी लाये, काई खोट घडी? लाये छे। श्रावण कीदो टाळा माळा, आज मा पारा बामा गोकाळा। बोल, बोल। कठीण री कसी आई वेळा, आंकी माई आसूरा गळा। वा, वा, वा। पाणी लेणो छ रे मारे माता पितान पराणो छ। हा, हा। मारे नगारा। अये दिदे दिदेवा। माने माय। आओ, आज श्रावणेर तळमळ चालरी। चालरी, चालरी। आज तळमळ चालरी। वा, वा, वा। काई करू अब? हा, वा। अब काई करू? हा, हा। कत जान पाणी ढूंढू? हा, हा। येता देख, हा। वोता देख, हा। ढेर करो पडी। पाणी लाभे न का? पण वो जागेरे उपरे गमत कश वेगी। काई? देखो गमत। हा, हा। नीचे ऊंचा रे जागा जितारी, तांडीरी रे वाला मारारी। श्रावण कीदो रे तयारी, हाते माई गला लीदो धारी। बोल भाई बोल। पाणी देखरो छ, माने माने में आनंद वेरो छ। आहा। शाबास। अये दिदे। माने माय। हो, हो। ओ वेळा रे उपरिया श्रावण बाळ। हा, हा। नीच ऊंचा जागा दिसारी। दिटो, दिटो। आज जागा दिसाई। हा। ठंडीर वाळ मारी। हा, हा। हातेर माई झारी लेलदो। वा, वा। पाणीर साम चलो गो। पाणीर सामा। पाणी दिटो श्रावण। हा। पाणी दिटो। दिटो। पाणी देखन आनंद वेगो, आनंद। वेगो। पण वो घडी कस चालन आई देखो। कसे? राजा दशरथ। हा, हा। अवध्यारो। हा, वा। अन शिकारीन फरो, शिकारी। फरो। अन चालो यारो रे। आ घोडे बाबू तो चालो। सारावा। अय्याना ढूंढे लागो रे। आ शिकारा ढूंढे सारा। हा, राजा दशरथ, हा। असो शिकार ढूंढरो वनेर वने, वनेमा। पण शिकार मळरी कोनी। फर फरन परेशान। अब काई करू कलागो राजा दशरथ। हा, हा। ई जो सरोवर छ, हावे। ए सरोवरेरे काटेरे उपरिया बेसणो। हावे। कोई प्राणी आये, आये। एर माई पाणी पिये। जना तो मळिये मन शिकार। जना कलागो शिकार मळिये करन। हा। ओ रातेर टेमेरे माई ओ सरोवरेरे बाजूम बेसगो, बाजूमा। अन बाळ श्रावण। हा। पाणी देखन आनंद वेरो तो। वेरो, वेरो। पाणीर कन चलो गो। चले गो। पाणीन आगडी नमस्कार कर दिनो। दिनो महाराज। पाणी नमस्कार करताणी। हा, हा। पाणी ढोकताणी। हा। हातेर माई जो झारी वेती ती, हावे। ऊ पाणीम डबोळो। पाणीमा। डबोळो। देखो गमत, हा। देखो खोट घडी। हा। बुड बुड रे झारी बाजारी, दशरथेर नींद जागरी। कोई प्राणीरी आवागी बेरी, बाणेरी कीदो तयारी। अरे मा पगाडो ता, प्राणी बारो दे बमारो दे। वारे। माने माय। बुड, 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 बुड झारी आवाज दिनी। आवाज। हा। राजा दशरथेन आटागो। आटायो, आटायो। राजा दशरथ समझो, हा। कोईतरी प्राणी आवगो। आताणी पाणी कोई जीव जत्रप आवगो। आयो। आताणी पाणी पिरोज कलागो। हावे। जे संधान वाजो तो, हा, वो दिशा पकड़न जर बाण छोड़ दिनो, बाण छोड़। बाण सरर चलो गो। चले गो। अन चालो जारो रे। आ बाणा वो तो चालो। बाणा। यान मारे लागो रे। आ श्रावण। बाण छोडो। छोडो। श्रावणेर बाद छातीर माई बाण घुसगो। अरे रे रे। बाण घुसते खमती, हाँ, श्रावण याडी बापेन पुकार किदो, याडी बापेन पुकार। धने केणु राजा दशरथेन प्राणी भरोसे दिनो बाण मारन। अरे भगवान। बाण लागी बापू श्रावणेन, मूर्छित वेताणी पडो धरणीन। अरे भगवान। याडी बापेन पुकार दिनो। माता पितान पुकार किदो रे। धने केणु राजा दशरथेन प्राणी भरोसे दिनो बाण मारन। बाण लागी बापू श्रावणेन, मूर्छित वेताणी पडो धरणीन। याडी बापेन पुकार किदो। जन्मेवाळेन पुकार किदो। आओ, गोदड़ा रे प्रिया, श्रावण बाळेन बाण लागते खमती। लागी। ओर याडी बापेन पुकार किदो, याडी बापेन पुकार। जंगलेमा जो हंदी मुंदा याडी बाप वेते ते। हाँ। ओरे ताणी, हाँ, वंदोर बोल जागे रे प्रिया, हाँ। आंकी फड़के लाग, हाँ। भुजा फड़के लागो। अरे रे, सगुण आय लागो। हाँ, हाँ। अन दोई जणा वाते कर रे, दोई जणा वाते। हाँ, वो वेळा रे प्रिया। काई? राजा दशरथ बाण तो मार दिनो। मारो, मारो। राजा दशरथेन लागो। हाँ। एवढी मनक्यार न्या काई आवाज आरो, मनक्यार न्या काई आवाज आरो। पछ वो वेळा रे प्रिया, हाँ। घाई घाई राजा दशरथ उतो उतरो, ताणी देखतो सगो भाणजो दिसारो। हाँ। प्राणी भरोसे पर म तो बाण मारो, हाँ। बाण मारताणी तारो प्राण लेरो। अरे भगवान। सरावणे कन दुका करो। सरावणे कन दुका करो। घाई घाई दशरथ उतो यारो, हाँ, हाँ, आताणी देखतो सगो भाणजो दिसारो। बोल, बोल। प्राणी भरोसे प्रिया म तो बाण मारो, हाँ। बाण मारताणी तारो प्राण लेरो। ओ भाई वाह। हनु केताणी ना दुका करो, करो। हनु केताणी ना दुका करो। आयो राजा दशरथ। हाँ। आताणी नजरेती दिटो। दिटो, दिटो। छातीर माई बाण छ। अरे रे रे। अन दिटो तो सगो भाणजो श्रावण। हनु केरताणी, हाँ। राजा दशरथेन दुख वेगो। वेगो, वेगो। ओहो, हाँ। मारे हातेती, हाँ। मारे हातेती, हाँ। नर हत्या वेगी, नर हत्या। राजा दशरथ काई किदो? काई किदो? अशे प्रकारेती, हाँ। अशे प्रकारेती दुख करे लागो, दुख करे। अन ओ श्रावण बाळेन कच ऊ, हाँ। प्राणी भरोसे प्रिया म तो बाण छोडो, हाँ। बाण छोडताणी तारी छाती फोडो। हाँ। हनु दुख करतो, हाँ। मातेर हेट घाल दिनो गोडो, हाँ। याडी बापेरी न तारी आज संगती तोडो। ओ भाई बोल। म गुनेगार वेगो श्रावण। म अपराधी वेगो श्रावण। श्रावण बाळेन माते हेट गोडो घाल दिनो। घालो, घालो। गोडो घाल देताणी बळबळ रोय लागो। रोरोच। ए बेटा श्रावण, हाँ, हाँ। म घणो गुनेगार वेगो। वेगो रे। म घणो पापी वेगो। हाँ, हाँ। मारे आवडा नीच मनक्या कोई छेनी। वाह, वाह। ए बाणेती क लागो मारो प्राण लेल, प्राण। अन दुख कर देताणी वरे माते हेट गोडो घाल मेलो। हाँ, जना श्रावण बाळ रेताणी केच, मामा, हाँ। अब दुख मत कर, दुख मत। वेगो जको वेगो। हाँ। जंगलेरे माई। हाँ बे। मार आंधी उंदा याडी बाप छ। छ, छ। हाँ। हाँ बे। श्रावण बाळ केरो राजा दशरथेन, हाँ। जंगलेमा मार आंधी उंदा याडी बाप रेन। हाँ। पाणी भरन पराद उंदू न जाना, हाँ, हाँ। श्रावण मरगोच करन खबर मत कळा, मारी आंधी उंदा याडी बापेन। अरे भगवान! जर तू खबर कळा दिनो, हाँ, हाँ। वो तो त्यागन दिया पराण रो। अब वो त्यागन दिया पराण रो। अब वो वेळा रे प्रिया। हा। श्रावण बाळ के लागो। हा, हा। मामा, हा। बिलकुल दुःख मत कर। कर मत अब। जंगले मार आंधी उंदा याडी बाप छ। हा, हा। हा? हा। मन एक वचन दे दा। दा। मारी आंधी उंदा याडी बापेन पाणी परा दा। परावूंचू कतो। अन दुसर वात ले जातानी काशी तीर्थ कराला। वा, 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 वा। अन तिसर वात जते लगस मारी याडी बाप पाणी पिये नी, वतेरे ताणी तू बोलेस मत, बोलेस। श्रावण बाळ मरगोच कर मारी याडी बापेन जर खबर लागी। हा, हा, याडी बाप पाणी कोनी पीवो। पाणी तो पिवच कोनी, पण उंदरो प्राण त्याग दिये, प्राण त्याग। असे पद्धतीती प्यारे भाईयो, हा। श्रावण बाळ, हा, हा। श्रावण बाळ, हा। वो जागेरे उपिया, हा। हनु केतो केतो, जेरो प्राण त्याग दिनो, प्राण त्याग। प्राण त्याग दिनो। हा। ओवडी जंगलेरे माई। हा, हा। आंधी उंदा याडी बाप, आंधी उंदा याडी। देखो, तळमळ। हा। बेटा आयो कोनी। आयो कोनी। खूप वेळा वेगी। अबे। हा? हा, हा। अबे लगस का आयो कोनी। हा, हा। जंगलेर माई वाघ छ। छ। जंगलेर माई सिंह छ। छ, छ। साप सिलेंडर छ। हावे। अबे लगस श्रावणेन काई वेगो। हा, हा। आंधीन उंदा, बुडीन बुडा, हा। असे प्यारे भाईयो, हा। डोकरीन डोकरा हे, हा। दुःख करे, दुःख। करे। आंधी उंदा कर तळमळा हमारे सारू दुःख बेटा तोन फरारोची रात। कुआ भोला गोयारी। आंधी उंदा। वो कर तळमळा कनाया। हमारे सारू बेटा दुःख वेगो तोन फरारो। कुआ भोला गोयारी। हतेरे माई। हजारी हजालाना गोची पाणी। काळा तारो आयो चालन घेराले दो चार। हतेरे माई हजारी हजालाना गोची पाणी भरे। काळा तारो आयो चालन घेराले दो। अकुआ बुला गोयारी बापे। आओ, वो वेळारे उपिया, हा। आंधी उंदा, हा। जंगलेर माई असे तळमळ कर रे छे। हा, हा, हा। असे काही दुःख कर रे छे। करे, करे। कना आया बेटा। हा। श्रावण बाळ पाणी भरेन गोच। गोच, गोच। हा, हा। हातेर माई झारी लेन गो। हा। जंगलेम काई वात वेगी, काई वात? असे आंधी उंदा, हा। ओ याडी बाप जंगलेर माई रो रे, जंगलेर माई। जाग छोड देतानी बेटान ढूंढ रे, बेटान। तरस बेटा लागे हमेन काटा गो। आ जंगलेरो पगती मुंडो भरन हक मार, ओरे बाळा ओ, बुला गो। तरस बेटा, आ लागिया हमेन काटा गो। आ जंगलेरो पगती मुंडो भरन हक मार, री माता ओ, बुला गो। श्रावण बाळेरे करता याडी बाप देखो विलाप कसे कर रे। कर रे, कर रे। ढाटे ढाटे हिंड रे, ढाटे ढाटे। तरस बेटा लागी हमेन, हा, हा। कंठ गोचा सुकाना, सुकागो, मुंडो सुकागो, हवे। कंठ कोरडो पडगो। पडगो, पडगो। हा, हा। जंगलेरो पक्षी, हा। मुंडो फाडताणी, हवे। जसे प्रकारेती वोरी मातार वाट देखच। देखच। मार माता कना आये, हा। मुंडेर माई चारो कना घालिये, मुंडेर माई पाणी कना घालिये। हवे, बस अवस्था वेरी। हा। असे प्रकारेती प्यारे भाईयो, हा। घार फिरे आकाशी, हा, हा। त्यांचे चित्त पिल्यापासी। जसे प्रकारेती श्रावण बाळेरो सारू याडी बापेरो चित्त कत फक्त श्रावणेरे कन, श्रावणेरे। हनु दुःख कर रे छे। कर रे, कर रे। अवतार माई राजा दशरथ काई किदो? हा। हातेर माई पाणीर झारी। लेलेन। कांदेरे उपया श्रावणेर प्रेत लेलेताणी। लेलेन, हा। उंदरे कन आवगो, उंदरे कन। कांदे उपर श्रावणेन लेना धुंडारो या। अफार फराना वेगो हैरान नर नारी। वेगो नाकू। शाबाश। कांदे उपर श्रावणेन लेना धुंडारो। कांदे पर पाळे। पाडो, पाडो। लान मेल दिनो। हावे। हातेर माई झारी। झारी छ। अन आंधी उंदारे कन जारो। आंधी उंदारे कन। जारो। अब उंदोन आखीती दिसायनी। कोनी दिसावा। पण छप छप जो टांगे वाजरी। हा, इसारे वळख रे छ। हा। हा। आंधी उंदान लागो सरावण बेटा आवगो बेटा। अरे। छप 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 टांगे वाजया। आंधी उंदान वेगो आनंद, बेटा आवगो सा। भुलागो याडी बापे। छप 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 टांगे वाजया। सरावण बेटा आयो चालन, वेगो आनंद याडी बापे। भुलागो याडी बापे। छप छप टांगे वाजे लागी। वाजी, वाजी। आनंद वेगो याडी बापे। हा, बेटा श्रावण आवगो। आवगो। अरे वा। हा। अत्री वेळार जो आपण दुःख कर रे ते, अत्री वेळार जो तळमळ कर रे ते, हा। अब कलागो पल घडीर माई पाणी पिला पाणी। अन वो श्रावण बाळेन हाक माराचा हाक। पण ई श्रावण बाळ कत छ? कोनी रे। ई राजा दशरथ राजा। खूप हाक मारे लाग। अन हाके मारे रे। आजाला दिया बाबो रावण। यान लिया, लिया रे। आबी नया बापाली। हा, तो आंधी उंदा वेते ते। हावे। असे काई रोए लाग। रोरे, रोरे। हा। हावे। अन वो बेटान कच, बेटा श्रावण। हो। अरे बोल रो कोनी का? बोलेनी, श्रावण छेनी। तू जंगलेर माई गो। गो, गो। चमको। हा। बेटा तू जंगलेर माई गो। हा, हा। हम तोन रातेर टेमेर माई मेले। बोलेनी। तोन रीस काई आवगीच काई? बोलेनी, बोलेनी। कोनी का? हा। तरी बी बोलेनी, तरी बी। बोलेनी। जना याडी बाप रेताणी कच। तू जेताणू बोलेनी, हा? पाणी पिवानी। श्रावण बेटा जलादी बोला लागी तरासे पाणी। हा, श्रावण बेटा जलादी बोला लागी तरासे पाणी मुंडे मा। ए श्रावण बेटा जलादी बोला लागी। आ श्रावण बेटा जलादी बोला लागी। आंधी उंदा ओ केरे बेटा ना। सुणा तमारा हमारी बातें ना। दिन सामनेर बेटा की दोजी बोला। ओ श्रावण बेटा जलादी बोला लागी तरासे पाणी। आ चमको गाई वागासी ती। जंगलेर माई तार हुई फजीती। लाडी घोडी ती वो तो बेटा ना बोला लागी। ए श्रावण बेटा जलादी बोला लागी तरासे पाणी। श्रावण बेटा नाना प्रकारे ती केरे छे। केरे, केरे। पण ऊ श्रावण बाळ कत छे? छेनी नी। राजा दशरथ राजा। पण वो पाणी पीरे कोनी, पाणी पीरे। ई देरो, जना आंधी उंदा काई किदे? काई? चटकेशी जागे परती उठे। उठे। अन उठन जाताणी वो राजा दशरथेन जको तपासन देख रे, तपासन। देख रे। देखते बरोबर दोईन लागो की आपणो श्रावण बेटा कोनी, श्रावण बेटा। हनु के जना राजा दशरथेन लागो का बोलेर बगर बणेनी। हावे, बोलणूच पडच। बोलणूच पडच। हावे। जना राजा दशरथ बोलताणी केरो छ। काई? सुण सांभळ तू मारी बाई, हा। श्रावण कोनी म छूं तारो सगो भाई। अरे भगवान। प्राणी भरोसे प्रिया मारी बाण आई। हा, हा, हा। श्रावण मरन चलो गो वो जंगले माई। हा, हा। अतरी बात केते खमती, हा। याडी बापेन खबर लागो। आंधी उंदान खबर देरो जरा दे। बाई। हा, हा। श्रावण कोनी म तारो सगो भाई। हा, हा। प्राणी भरोसे प्रिया मारी बाण आई। हा, हा। श्रावण मरन चलो गो वो जंगलेरे माई। भगवान। आंधी उंदान खबर देरो। याडी बापेन खबर लागी। याडी बापेन। हा। श्रावण बाळ, हा, हा, मरगो छ करतानी खबर केताच खेमती असो आक्रोशन करन रोय लाग, आक्रोशन करन रोय। अब बेटा मरगो। हा। आदे वनेरे माई। हा। याडी बापेन कशेक लागे, कशेक? लागे। अशे रोरे छ, अशो रोरे छ, हा। छाती मातो कुटून, छाती मातो। कुटून। आंधी उंदा वने मारो। आंधी उंदा वने मारो। ए, आंधी उंदा वने मारो। आंधी उंदा वने मारो। अन याडी बापा देख दारे। कुडीन जान पकडे याडी। आया रावणो वाले। अन आंधी उंदा दोई दारे। कुडीन जान पकडे आंधी उंदा। आजा बेटा दारू वाले। आंधीन उंदा वो जागे परती उठे, हा। जत श्रावणेर प्रेत पडी ती, हा। पार्थिव देह, हा। वो पार्थिव देहेरे कन चले गे, पार्थिव देहे कन। चले। श्रावणेन मारे मिठी। दोई जणा कूट, दोई जणा छाती कूटी याडी बापो। आंधी उंदा वाले। अन याडी ओरी मारी मिठी। छाती मातो ओरो कूटी याडी बापो। आंधी उंदा वाले मारो। याडी ओर जो छ, बटबटान बेटान मिठी मार दिनी। मारी, मारी। छाती माती कुटताणी, हा। धारो धार रोरी छ, धारो धार। रोरी छ। अन वो श्रावण बाळेन कच, बेटा श्रावण, हा। काई हुशेती, हा। अन हुशे मुंडेरी कावड बनायो। हाते लगा हमेन लायो, याडी उंदा वाले। याडी बापो वाले। अन हुशे मुंडेरी कावड बनायो। हाते लगा हमेन लायो, याडी उंदा वाले। याडी बापो वाले। याडीन बाप रेताणी कच, बेटा, हा। तू हुशे मुंडेर मांडो रे। कावड बनायो। बनायो। बा बेटा रे पार्थिव देहेरे कन, कुडीरे कन बेटे रे छे। हा बा, अन केरे छे, बेटा, हा। बेटा, हा। तू हुशे मुंडेर कावड बनायो। बनायो। काई कावड बनायो। हा। सुंदर कावड बनाताणी। बनान। आज आते लगस लायो तू। लाय, लाय। काशीन जारो तो। आंगज रेगी काशी। हा। हा। अन काशी तीर आरेगी आपणी आंग काशी। तार गेळेन आई पासी। याडी बापो। अन रेगी बेटा तीरथ काशी। तार गेळेन आवगी पासी। याडी उंदा वाले। याडी बापो वाले। म्हणजे याडीन बाप रेताणी कच, बेटा, हा। रेगी बेटा तीरथ काशी, रेगी रे। तारे गळेन आवगी फाशी। हा। ए श्रावण, हा। तारे गळेन फाशी आवगी, फाशी। अब तू हमेन छोडगो, हा। हमेन छोडगो, हमेन कत भळीस, कत? भळीस। अन कुण ले जाय तीरथ काशी। करगोची हमेन वनवासी। याडी बापो वाले मारो रे। मत तू कीदो हमेन वनवासी। याडी बापो वाले मारो रे। बेटा तीरथ काशी। हवे। अन हमेन करगो वनवासी। अरे, अरे। ए जंगलेरे माई, हवे। ए जंगलेरे माई, हा, हमेन उदास करगो, उदास। असे रोवच, हा। असे रोवच। हा, उंदर वर्णन करतू आयनी, वर्णन करतू। हा, हमेन छोडन चालेगो बेटा। हा, कोणा देवाने मा बेटा रे। कोणा देवाने। ए, हमेन छोडन चालेगो बेटा। अरे सरावत। ए, हमेन काशी तीरथ अंगारे रे। तार मोता तो ना बला नाले। काई कळो न कोई अचानक मारो झटका। कुणा सेवा रे। कुणा सेवा रे। याडी बाप रेताणी कच, हमेन छोडन चलोगो बेटा। ए श्रावण, तू हमेन छोडगो। रेगी बेटा काशी तीरथ। अंग सेर छोडगो। अब हमेन काशीन कुण ले जाय? काशीन कुण? अन आंधीन उंदा। हा, असे दुःख कररे छ, दुःख करता करता, हा, वो राजा दशरथ रेताणी के लागो। अब तम दुःख करो मत, दुःख करो। दुःख मत करो कजना। आंधी उंदा रेताणी कच। आंधी उंदा रेताणी कच। अन बोले लाग रे। राजा ना वो तो बोले सारा पाना बोला। याना सराप दे रे रे। आ दोई जणा सराप दे रे। सारा पाना बोला। याना सराप दे तू रे। आ दोई जणा बोला रे। वाह मेरे भाई, शाबाश। ए आवाज आवाड़े, सारा वाला बोला। ओ वेळारे प्यारे भाइयो, आंधी उंदा, ओ राजा दशरथेन कच, तोन माफ करानी, तोन माफ। ए जंगलेरे माई, हमारे कना बेटा छेनी। बेटारे दुखेरे माई। हाँ, हाँ। जू हम मररे छा। मररे। जू तुई भी मरीस, तुई भी मरीस। बेटा रेताणी। हाँ। तारे मरेरे टेमेरे उपरिया। बेटा, बेटा करीस। बेटा, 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 बेटा करतो करतो मरीस, बेटा करतो। मरीस। हनु श्राप दे देन श्रावण बाळेर याडी बाप आंधी उंदा, हाँ। गत प्राण वेगे। बोलो श्रावण महाराज की जय। प्राण दे देताणी प्यारे भाइयो, हाँ। दोई जणा चले गे, दोई जणा। चले गे। पछ राजा दशरथ काई कीधो? काई? धने केणु राजा दशरथेना। हाँ। काट लकड़ी बापू उतो गोळा करना। हवे। तिनी जणार उतो प्रेत वाटाना। हाँ। मोता किरिया लागो करे। मोता किरिया लागो करे ना। धने केणु राजा दशरथेना। हाँ, हाँ। लकड़ी बापू उतो गोळा करना। अरे वाह। अन तिनी जणार उतो पार्थिव देह वटाना। बोल, बोल। मोता किरिया लागो करे ना। मोता किरिया लागो करे ना रे। राजा दशरथ स्वतः आग लगाना। हाँ। तिनी जणान दिनो बापू बाळन। बोल भाई बोल। अन सुखदेव बापू आयो तमारे शरणेन। हाँ। हाँ, सरावणेरी कथा बोल। दशरथ। हा। तीनी जणार पार्थिव देहेन अंगार लगा दिनो। लगायो, लगायो। अंगार लगा देताणी, हा, अवध्यान चलो गो, अवध्यान। तो सामळेवाळ श्रोता वक्तान मार एक नम्रतेर सूचना छ प्यारे भाइयो, म आबा नेहमी करता कूचू का जेणेकरून तम piracy duplicate cassette खरीदी मत करो। मार फोटो देखो, कुरनाल कंपनीर शिक्का देखन कॅसेट खरीदी करो। और प्यारे भाइयो, ई जो आपणे समोर मा सादर कीदो आबा, आ सुखदेवेर बंजारा वाणी, आ श्रावण बाळ कथा, ई CD cassette Kurnal कंपनी पर तमेन मळिये और येर तम आछे प्रकारेती रस लियो। आज तारीरे चरणी आ नम्रतेर विनंती करताणी ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करूचू। जेन मारो प्रोग्राम चाये, जेन तमेन मन बलायर छ, तो मार फोन नंबर तो छेन, तमेन मालूम छ। वजी भी लखलो कोनी उत्तम। हा, हातेर माई पेन लो अन डायरी लो। तो प्यारे भाइयो, लेल दे काई? 9423725819। इंग्लिशेर माई केदूचू, 09423725819। ई मार फोन नंबर छ। एरे उपरे तम मन फोन करियो। तो कार्यक्रम विये कुणसी गरज वतोज माती बोलो, आगादम फोन मत लगाड़ो। अतरा केतो हुयो ए ठिकाणी मार कार्यक्रम वेगो, असो म अब जाहीर कर दूचू। करताणी प्यारे भाइयो, अशे प्रकारेती म देखील ए बांबेरे माई cassette CD recording रे करता आता आयोचू, अतरा बोलन ए ठिकाणी कार्यक्रम वेगो, असो म जाहीर करूचू। करन आबा याराजी, हमारी महाराज। पंडारी वाले पांडु। बोलो सेवालाल महाराज की, गुरु ईश्वर सिंह भगवान की, वसंतराव नाईक की। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय ईश्वर सिंह, जय नाईक साहेब। धन्यवाद।